संगवारी हो, हमन अमरकंटक पहुंच गए हन। अब हमन फ्रेश होय ल जात हन। कौन सा धारा, कौन सा धारा? कपिल धारा। कपिल धारा जात हन हमन ह। कहाँ फ्रेश होय ला? वहाँ का का करना है रे? वो दे रे। हाँ यार, मैं आप मन ला वो बोर्ड ला दिखाए लेगहूँ, लेकिन पहली यहाँ एक बार सेल्फी ले लेता हूँ। सेल्फी लेथे भांचा हा। हाँ यार, बाबा बहुत ज्यादा हड़बड़ी करत रथे, लेकिन हमन अब चल भाई, चल। चलो संगवारी हो, निकलत हन कपिल धारा। चलो था, चलो कपिल धारा के लिए प्रस्थान। संजू भैया, कपिल धारा नहाए जाना ही नहीं। बरस घसे है। चलो, चलो। बरस घसे है। चलो ठीक है संगवारी हो, हमन निकलथन अब कपिल धारा बर, तो हमर वीडियो में बने रहो। भाई, मोला तो बैठा लेगा। संगवारी हो, हमन हा जावत हन अब कपिल धारा नहाए बर। काय फ्रेश व्रेश होके ही हमन ह मंदिर जाबो करके प्लान बनाए हन संगवारी हो। तो हमन ह जाके संगवारी हो, हमन पहुंच गए हन कपिल धारा। तो यहाँ हमन हा नहाए खोरे बर आए हन संगवारी हो। देखो, सबके सब पूरा पहुंच चुके हन। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हो यहाँ के झरना, बहुत अच्छा वाटरफॉल है, तेन में हमन हा नहाए ला आए हन। देखो संगवारी हो, अभी नीचे में बहुत ज्यादा अच्छा जगह है वह, और नीचे जाए के प्लानिंग में हन। तो संजू भाई पहुंच गए वाटरफॉल में, तो यही नहाबो ने, हैं? तो संगवारी हो, हमन इहे नहाबो। अउ हाँ, महाराज मन कहिथे साबुन उबुन लगाना मना है कहिके। अच्छा, चड्डी नहीं लाए। चड्डी नहीं लाए। तो एक बात मैं आप मन ला सब झन ला बता दऊं, यहाँ जियो के टावर नहीं रहे। तो आप मन ला एक दू झन जोड़ी दिखात हूँ, देखो। कैसे बात है, तू ना, मैं चड्डी नहीं लाया। रहे हैं कपिल धारा की ओर नहाने के लिए। कपिल धारा की ओर बढ़ रहे हैं हम लोग। मैं, अबे छत्तीसगढ़ी में बोला ना रे। हमन ह जावत हन अभी। हाँ। जात हन हमन। तो गेश्वर भैया अभी अपन चड्डी ल भुला गए हे, तो ओला टावेल देबो हमन ह, अउ टावेल पहिनवा के नहाबो। योगी देखो, योगी अकेला अपने अपन भगई करत हे। हमन ला कैसे योगी? हमन ला नहीं अगोरच का? कृपया सीढ़िया ले उतरत उतरत धीरे धीरे चले करा रे, नहीं गिर गार सकत हवा। कृपया गाड़ी चलाते समय सौंदर्य दर्शन न करें। आप मन ला दिखात हन संगवारी हो, बहुत ही अच्छा झरना। देखो कतना ऊपर से चलत हे कपिल धारा। आप मन ला दिखाबो संगवारी हो, एकदम पास से हमन ह। बस सीधे हमन पहुंचने वाला हन। हमारे वीडियो में बने रहे। वीडियो में बने रहिहो संगवारी हो। अगर अच्छा लगही कपिल धारा त लाइक कर दहू और चैनल ला सब्सक्राइब कर दहू। जय भोले बाबा। जय भोले बाबा। देख लो संगवारी, भोले बाबा अभी हमन ह फूल उल नहीं चढ़ाए, काबर नहाए नहीं अंता। नहा उहा के बाद यहाँ फूल चढ़ाबो। देख सकते हो संगवारी हो, कपिल धारा तक हमन पहुंच चुके हन। देखो कतना ऊपर से गिरत हेवय। देखो संगवारी हो, कतना ऊपर से धारा गिरत हे, यही हमला नहाना है। तो आप मन ला और नजदीक से लेके जात हूँ, मैं यहाँ दिखात हूँ। संगवारी हो, कतना अच्छा है, कतना ऊपर से गिरत हेवय। देख सकते हो संगवारी हो, मस्त हेवय। हमला दीदी नीचे में जाना है, भाई मन नहाती हैं। थोड़ा हट ना। देख सकते हो संगवारी हो, पूरा पंटर लोग के साथ में अपन। ऐसे करके। वाओ, देख सकते हो संगवारी हो, मतलब नजदीक से दिखा संगवारी हो, देख सकते हो कतना ऊपर से गिरत हे। आवाज नहीं आत होही ओकर बर क्षमा। निकल चुके हन संगवारी हो हमन ह। अब जिहाँ जात हन उहाँ यही धारा म नहाबो, लेकिन हमन ह। कहाँ जावत हन गा? कहाँ जावत हन गा? जावत हन नहाए ला। हमन लगभग 150 किलोमीटर से आए हन। हाँ। अभी खास इहीच ला देखे ला। नहाए ला। दाई दीदी मन आवत हे। हाँ, हमला जाए साइड दवा। कहाँ नहाना है? सब जगह नहाना है, डबरा में नहाना है। ओ, वहाँ नीचे जाएंगे। हाँ। वहाँ से ऐसे क्या बोलते हैं, धारा निकल रहा है, क्या बोलते हैं उसको, दूध धारा। हाँ। पूरा, पूरा। This is Chhattisgarh में गोठियाइंग, पूरा बोलिंग और नहाइंग और आगे डहर जाइंग। फुल मस्ती के साथ में। तो आप मन हमर वीडियो में बने रहा संगवारी हो, इसने पूरा मस्ती देखे बर। काय हमन खोदरा डहर जा रहे हैं। जितना वीडियो बनाओ पूरा मस्ती वाला ही बनथे हमर। बहुत दिन बाद हमन हा अमरकंटक घूमे आए हन संगवारी हो। महूँ 7 साल में आ रहा हूँ। 7 साल में, मैं लगभग 5-6 साल में आत हूँ। ए, नहीं, मैं तो एक बार नहीं आ रहे हूँ। बस मैं पुस्तक उस्तक में अउ कामा? मोबाइल में। हाँ, यूट्यूब में पुस्तक उस्तक में देखे रहे हन। फिलहाल हमार प्लान रहिस घटारानी जाए के। फिलहाल हमार प्लान रहिस घटारानी जाए के, लेकिन बजट के कारण जाके देखो, ओमा जाके सब्सक्राइब करो, घंटी सब्सक्राइब करो, घंटी दबा दो। ओमा जाके सब्सक्राइब करना है। वो कमल भैया के बोले हो, मोर नो है। हमारी हो पूरा इतना मजा लेते हो पूरा। मैं पानी मत छिड़का दे, मैं आता हूँ। देख सकते हो संगवारी हो, कैसे साईं बाबा बने हैं। ये साईं बाबा देख, साईं बाबा। साईं बाबा। ये ठकरार बाबा आगे, ठकरार। पानी में छिटका कैमरा में। हमारा वाटरफॉल में बहुत मस्ती करा था। ये छोटे वाला है, लेकिन बड़े वाला से हमन नहा भी नहीं आन, डर लग रहा है। पूरा अपन पंटर के साथ में है। हमारे पागल गैंग के मन पूरा पागल हो गए यार। वो देखो, धोती में खड़ा हुआ दो चार जन। अब हो संगवारी हो, ज्यादा नहीं नहान, अतके नहाबो। अब हमन चलथन, कपड़ा वपड़ा पहिनना चला यार। संगवारी हो, हमन नहा खोर के पूरा हो गए, नहात रहेन, कपड़ा उपड़ा बदले नहीं है अभी, पूरा सब झन उघरा उघरा है। हमन मिलथन तुमला कपड़ा उपड़ा पहिने के बाद, एकदम क्लीन फ्रेश होए के बाद। तो संगवारी हो, हमन ह पूरा तैयार उयार हो गए हन। उधर जाएंगे, उधर। अब हमन ह मंदिर जाए के तैयारी में हन। बिल्कुल। पूरा नहा खोर के तैयार, पूरा रेडी हो चुके हन सब भाई मन ह अपन। बहुत मजा करेन संगवारी हो हमन ह, का बोलथे, ए का धारा कथे यार एला? मजा, मजा। का था? हाँ, कपिल धारा। हाँ, कपिल धारा में हमन बहुत मजा करे हन। सुन ना, कुछ लगा दे। बहुत मस्ती करे हन। ये गौ माता। भर्रा भर्रा मैं नहीं लगा, पहनन लगी। ऐसे जेल वेल हुई तो। तेरा थोड़ा पाउडर। तो चलो ठीक है संगवारी हो, हमन मंदिर के पास में मिलथन।